दो बूंद गेर राम जी भी दुखी कर दिए है, खूब हाथाबत्ती करवा दे है। अरे बेटा। हाँ माँ। ड्यूटी पे जा सै? हाँ। ठीक सै ते बेटा जा, अर आराम तै जाइए, पर बेटा आती हाण ना मेरी दो चुंदड़ी अर दो कुर्ते ल्याइए बेटा मेरा। देख आड़े तक यो कती पाट गया बेटा। पर माँ मन्ने टाइम ना मिले, ठीक है, आंती हाण वार हो जाए, तन्ने बेरा है, आधी रात ने बड़ूं सूं, कोड बर लेके आऊंगा। बेटा आज ना काल ले आइए। दुकान रही उड़े तो जाके ले आइए। ठीक सै बेटा। मन्ने टाइम ना लागे पर माँ। अरे मन्ने के बेरा किसे के लेने हैं, अपने हिसाब के देख लिए। ए बेटा, शहर में बढ़िया मिल जाए, इब मैं बूढ़ी लुगाई कड़े दुखी होंगी दुकानां पे, लियावे बेटा। बता दी ना मन्ने, टाइम ना है। ठीक सै बेटा। आए, के कहूँ छोरे ने, यो तो नाट गया। मेरे तो बड़े फुट्टे बेबे, इस तो मैं न्यू भी ना बता सकती अक बहू इसी सै। क्यों छोरे का घर उजड़ जा बेबे, बड़े दुखां तै पाळा सै मन्ने। ए दूध बेच बेच के न्यू पाळा था अक आज मेरी या दुर्गति हो जा। ए दो कुर्ते मंगाए थे, ए घाघरी भी पाटी पड़ी सै, पर मैं तो जब भी कुछ नहीं कहती। बहू ने कहूंगी, वो मेरे सिर पर चढ़ेगी। ए बेबे, मेरे जैसी जिंदगी भगवान किसे ने मत दिए। कहण ने तो छोरा बहू सै, पर बेबे कोन्या, बड़ी दुख पाई। पर वा बात सै, समाज ने देख के अपने घर के स्वाद ना दूं, ना बहू की छोरे आगे बताऊं। बड़े दुखां तै पाळा सै बेबे, उजड़ जाएगा मेरा। बेबे, न्यू ए काम चाले जागा, देखी जागी। ले, करूँ काम ना, बहू आते सिर पर चढ़ेगी मेरा तै। ठीक सै, आराम तै जाइए। सूरज भी गया। इब देखूं इस बुढ़िया ने मैं, हैं? हाय माँ। के कह रही थी या? ये के सोचा मन्ने सुणे ना थी। के टस टस करण लाग रही सै, ये देख, घाम में बंध रही। ए न्यू बता, इने खोल भी ले। ए बेटी, बा तो माड़ी सी छां सै, फिर जोहड़ में खोल ले जांगी इने। तू के सोचे, तू जो घर में बात करे सै, वो मन्ने बेरा कोन्या चालती। ए बेटी, मन्ने के कह दी, न्यू बता दे। ना, तू घणी अपने आप ने स्याणी समझे सै अर मन्ने बावली समझे सै, न्यू सोचे पाछे तै कह दूंगी अर बहू ने के बेरा चाले सै। पर ये कान सै ना, इतने तेज सै, तू किते भी मेरे बाबत रोवेगी ना, मन्ने ते बेरा चाल जाएगा। के मंगवावे थी तू? आ बेटी, मैं के रोऊं हूँ, मैं तो थारे मारी मरूं हूँ। अच्छा। एक बात बता, यो कुर्ता पाट रहा सै अर या घाघरी पाट गई, मका बेटा दो कुर्ते दो चुंदड़ी ले आइए। अच्छा। बेटा, पिलसण तो तू ले लेवे है, मन्ने तो न्यू भी ना दिखती पिलसण कड़े, गूठा लवा ले जा सै अर ले आवे सै। ना, घर में के खर्चे सै, तू के खावे पीवे सै? दूध का तो इतना मग्गा चाहिए तने, तू के किमे करे सै? तेरे तो खर्चे कोन्या, पेंशन न्यू तो तेरे पे भी किमे लागता होगा, है इसी ढाला बात कर रही। बेटी, तेरा भी बेटा होगा, तू भी उन्हें इन दुखां तै पालेगी। न्यू देख ले, मन्ने क्यूकर पाला था, अर कड़े मन्ने तो सीता नसीब कोन्या, दूध कड़े ते देगी लाडो तू। पाछे ते पीवे सै तू, डट जा, इतनी सुधी ना सै। ए बेटी, हाथ जोड़ूं। और सुन ले। ये पल्ले में मत लावे। ए, पल्ले में मत लावे। तू डट जा, सुन ले मेरी भी। इतनी बोलेगी, गान सुनाण लाग रही। हैं? हाँ, सुना दे उन पड़ोसियां ने, जा, उड़ा सांग तार ले, जा, सुना ले, बुला ले, उन्हें सारे ने बुला ले। मैं किसे ने ना बुलाती बेटी, मन्ने अपने दिन तोड़ने सै बेटी, मैं कुछ नहीं करती। सुन ले, इगे ना जा, इगे ना जा, कती मन्ने बाड़ेगी उड़े। न्यू बता, घरां जावे सै? घरां ते जा। ए, मेरा तो फेटण ने जी करे सै। भाई भाभी धोरे जाऊंगी, फेट के आऊंगी। के ले आवे सै उड़े ते? मैं ये सूट घर ते पहरूं सूं, घर ते पहरूं सूं मैं। ए बेटी, मन्ने दिखे सै, छोरे गेल्या तू जाया करे, जिब कती न्यू थैले भर भर के ले आया करे। झूठ ना बोले, घर ते ले आऊं सूं मैं, अर तू अपने घर ते के ले आवे सै? ए, मैं झूठ बोलती हूँ ना, मेरा प्लास्टिक के डोड कीड़े पड़े। वो तो तेरा पड़ेंगे, प्लास्टिक के, लोहे के भी पड़ेंगे। घर ते ले आऊं सूं, क्यों घर का ब्योंत बढ़िया सै मेरा। अर घर की मेरी माँ, मेरी माँ इतना प्यार करे है, जबकि जब चाहे मैं घरां भी बैठी हूँ, मेरे सूट आवेंगे। आए बहू, कुछ तो शरमा ले, मेरा छोरा इसी बढ़िया नौकरी लाग रहा, बढ़िया काम चाल रहा। और तू, एक मेरे ना के कोन्या के? फिर अपने पीहर ते क्यों ना ल्यावे? न्यू बता। आए सारी उम्र तो मन्ने आड़े हो लिए कमा, तेरी मैं पीहर जाके ल्यूंगी। क्यों, मैं ना लेती? तू भी अपने पीहर जाके ले, उड़े तै तो बैग। हाय मेरी भाभी ने के दे दिया, हाय मेरी भाभी कुछ ना देती, हाय न्यू ना होता, हाय न्यू ना होता। तेरी तो उड़े भी इज्जत ना सै, तेरी तो उड़े भी इज्जत ना सै बुढ़िया। ए। अर किमे कमी होगी तेरे में जो तेरी आड़े भी कोन्या, उड़े भी कोन्या। ए, तू गाल में किते भी लिकड़ जा, तेरी सासू कै आंगली टिक जा ना, अर तक गाम में नहीं रहूं, ठीक सै ना? गाम में मन्ने बेरा सै, जाऊं सूं, मन्ने सारा बेरा सै हाँ तेरा। बेटी। ठीक? तू तो जा सै बेटी, मन्ने टाइम ना लाग्या गाम राम में लिकड़न का। हाँ, बतेरी, तू भी बतेरी लिकड़ी है, इब इतनी सूधी ना बणै, मन्ने बेरा सै, कितनी सूधी सै बेटी। ठेकरे नै ठेकरा त्यार सै, ऊपर वाले तै डर, ठीक सै ना, इसकी लाठी में आवाज नहीं होती। तू डर ली ना, तू डर ली। ए बेटी, मैं तो डर ली। हाँ। डर ली बेटी। काम कर ले, ये जबान इतनी फिर न्यू कहेगी, हाय मैं तो सूधी सूं बेटी, मैं बोलूं ए कित सूं बेटी, मैं तो बोलती ए कोन्या। आगे तै इसी सफाई तार देगी अर पाछे तै मन्ने बेरा सै, ठीक? बेटी, तू किमे कह, तेरा राज सै, दो टूक दे दे, माड़ा सी दे दे। मन्ने ना बेरा, अड़े पो लिए रोटी, पो ना राखी, पो के खा लिए। हे भगवान, मेरी किस्मत सब तै बेकार। घरां जाऊं, उड़े वा भाभी न्यू कहेगी, आगी आड़े लेण। आए न्यू कहा करें, भली हो तो ओड़ तो हो। छोरे बहू अच्छे हो तो बेबे वा अच्छी हो। उन अपने अच्छे लग आए, मैं कित जाऊं, कित मरूं? अर बेबे किसने कहूं, भला हंस के बूझ लेंगे, रो के बूझ लेंगे, हंस के उड़ा देंगे। बेबे अपने छोरे की बेइज्जती कोन्या होण दूं। जो जुल्म ढाऊंगी, सब किमे लेके बैठूंगी, सब किमे ओटूंगी। चाले पाड़ दिए बहू ने, टूक का भी सोचा कोन्या। पी लो फिर और घाल दूंगी। ले पी ले। ए, थोड़ा ही रह गया। आए देख ना, ताती रोटी अर बे ताजी दूध, ये पिलूरा नै है, पर मन्ने नहीं। मेरा, ए बहू, मैं घरां जा सूं बेटी, दो चार दिन ताई, ठीक सै? घरां जावे सै? हाँ। न्यू बता, तन्ने बैग ते ले लिया, हैं? तन्ने ल्याणा यो खाली, फिर लेके क्यां ती जावे सै, न्यू बता। ना बेटी, खाली ना ल्याऊं। अच्छा। मेरी भाभी देवेगी। अच्छा, आई के तेरी भाभी भर के बैग देवेगी? हाँ, कुर्ता, सलवार अर बेटी दो घाघरी ल्याऊंगी। क्यों ना दिया करती हो? ए बेटी, मैं न्यू सोचा करती, मका रहण दे, क्यों खर्चा करया बेटी, उसके भी दो बालक सै। मका कोई बात ना, छोरी ब्याही सै और सत्तर खर्चे, घर बनाया सै। क्यों करती आए, पीहर भी कोन्या, पीहर भी कोन्या, न्यू बता। ए बेटी, कोई बात ना, अर इब है ना, मैं जा सूं, मेरे छोरे का ध्यान राखिए। अर बेटी, जितना जुड़े उतना जोड़ लिए, मेरे तै टोटा हो। चार दिन में जोड़ लूंगी मैं, फिर तू आ जाएगी पांचवें दिन। इब ना आऊं बेटी, ठीक सै, जब तू बुलाओगी जब आऊंगी, ना तो बेटी मैं किते चाहे डूब के मरूं, पर आड़े कोनी। तेरी भाभी का मन्ने बेरा है, कितने डांटण वाली सै, तन्ने तेरा कालजा भी जाणे सै, वा कितने दिन डांट लेगी, चौथा दिन होण कोन देवे। ना, मैं बेटी डटूंगी, कति खूब डटूंगी, पर बेटी मैं है ना अपना लत्ते चावल लेकर जब आऊंगी, तेरे खर्चा कोन्या कराऊं। और जब पिलसण आवे ना, जब गूठा लाण ताई मैं खुद आ जांगी, अगले दिन मैं चली जांगी। मैं अपने उड़े पेंशन भी बरत लिए, उड़े ले लिए अपनी, उड़े रहेगी तो उन्हें धोरे रख लिए अपनी। हम बस मैं ना रे, इन्हें जीण लेने दे। उड़े कोन्या मिले बेटी, इसने तो आड़े मिलेगी, उड़े कोन्या मिले। ओहो, सारा बेरा सै, इसने तो कित मिलेगी। उनको की, हाय, मन्ने तो क्यां का ना बेरा। अरे तू ना कर जा, मन्ने भी किमे करण दे जा। ठीक सै बेटी, ध्यान राखिए। कदे वापस जा दे, सामने आड़े आ जा। ना आऊं बेटी। ठीक, मन्ने बेरा जब भी पाछली बे भी, ए, मैं जाऊंगी, डट के आऊंगी हफ्ता एक, अगले दिन उल्टी आ ली थी। कोन्या आऊं बेटी, ठीक सै। अगले दिन उल्टी आ ली थी तू। कोन्या आऊं। अर बेटी, बना छक के हांडिए, छक के खाइए। तू किमे उड़े हाथ लाती होगी, सारी गलती तेरी भाभी की कोन्या, उन्ने तू न्यू ना सुहाती होगी, उड़े भी ये संग करती होगी। तेरे के हाथ ला दिए लाडो मन्ने? हैं, आगा आगा तो मैं तेरा काम करूं। बुढ़ापे में लाडो दिखगी, जवानी में तो बड़े छेछर दिखाए, ठीक, बुढ़ापे में ही हाय लाडो न्यू, हाय लाडो न्यू, है ना? डर ले राम तै, बिना होई नहीं कहा करते। अच्छा, बिना ठीक सै। तू सुन ना सकती, ठीक? ठीक सै बेबे, हाँ, तेरी तू बात ऊपर कोना आण देवे। ठीक है। अपनी चलावेगी। कमी मेरे में है बेटी। बहू बदल गई, बहू बदल गई, पहले अपना आपा कोनी देखे। ठीक सै बेबे, मैं जाऊं, मेरे में कमी सै। लिकड़, लिकड़। हाँ, कमी ए सै, जब मैं तो उड़ै इज्जत कोन्या, आड़ै इज्जत कोन्या, जब बढ़िया होती तो दोनों जगह इज्जत होवे। तगाजे का पा ठा ले, के मेहंदी लाग रही सै। अरे देख, आए, इनमें पाणी दे द्यूं। ये भी मेरी किस्मत सब तै खराब। भला कै तै पीहर हो, कै सासरा हो, आए मेरा तो कोसा भी स्थान कोन्या। ये भी सारा कह तै दी मन्नै अक मैं जा सूं अर ल्याऊंगी, पर बेबे बेरा कोन्या वा भी देगी कि ना दे। हे भगवान, इसे के भूंडे कर्म कर आई मैं। अक उड़ै जाऊं तो वा धक्के मार दे भाभी, आड़ै बहू धक्का दे अर छोरे की बेइज्जती। इज्जत के मारे सब कुछ सहन कर रही हूँ बेबे। आनी छाती पर शांति का मुक्का मारे बैठी हूँ बेबे। भाड़ा भी ना दिया बहू नै, अक ले जा है, भाड़ा ए दे दे। किस पे भाड़ा लूंगी मैं? ए बेबे, गाम में तो आगी, पर आगे नै चालूं, पा जा हैं पाछे नै। हैं बेबे, न्यू कहा करै, भाभी इसी हो है जो माँ नै याद ना आण दे। अर बेबे, मेरी भाभी तो इसी माँ नै भूलण नी देती। इब भाड़ा नी था, वो साले आगे तै बेबे हाथ पां जोड़ के नै अर बेबे मान गया। पर इसनै तो केले नी दिखेंगे ना, या तो न्यू नी बेरा के के छीटणे देगी, के के सुनावेगी। बेबे के करूं, कित कित की राखूं? ले बेबे, के मैं कहूंगी, मान जागी तै। हे भगवान, बस कै तै पीहर दिए अर कै सासरा दिए, कै तै ब्योंत बढ़िया दिए अर ब्योंत तो दोनों के बढ़िया, पर मेरे ताईं कोन्या, कोसा भी बढ़िया कोन्या। पर इब के नै तो चाहे मन्नै अपनी भाभी आगे हाथ पां जोड़ लेऊं, अपनी बहू आगे इज्जत बनाण ताईं चाहे किम्मे करणा हो, अपने लत्ते चुंदड़ी सब कुछ लेके जाऊंगी। हाय, घर तै आ गया। बेबे, न्यू कालजा धक धक करै सै, बेरा ना क्यूकर बोलेगी। हाय, आ गया। इसा डर लागै सै, बेरा ना के कहेगी बड़ते के साथ। हाँ, ये जा एसी के पानी में सफेद लत्ते न्यू काम भरे साफ हो जा सै। भाभी, राम राम। हैं? राम राम भाभी। तू न्यू क्यूकर आण गड्डी, फोन ना, बेरा ना, बाड़ी ना, चाणचक, अरे, तड़के तड़के आण डटी। अरे भाभी, अपने घर में कोडा बा आ जा, हैं? अरे, एक बात बता, अपना घर सौ कोस तै दिखे, के ब्योंत सै? तू न्यू बता, आई गई का ओढ़ना होना तो कोडे पर आ जा, तेरी बात मान ल्यूं मैं। अरे भाभी, इब क्यां का तोड़ा सै, हैं? इब तो तेरे भगवान की दी सारी मौज सै, और छोरी के घर नै ठा के ले जाएगी। तेरी ओड़ तो शुरू तै ही मौज सै, ठीक सै। जिके सर पर कानी ना, वा ए लुगाई जाणै है, हैं? के खर्चे कोन्या? इब तो छोरा भी मेरा पढ़ै है। ए भाभी। ढींगरी ब्याही सै, वा लाव जिबके मैं लेके जाऊं है। एक बात बता, तेरे कुण सा छोटे बालक सैं जो तू छुट्टियां का वेड़ा कर रही? इब छुट्टियां में वा आओगी, वो तो पहले आगी तू। अरे भाभी, चाहे कती चैनिया में लाकड़ी जा रही हो, पीहर का के लार सा छुट्टा सै, एक दो दिन में फेट के बोल बतला के चली जांगी। वा बात मत राखे, जुकर तेरे माँ बाप आगे तीसरे दिन बिना बताए ओली सोली चक्कर काटे थी, आई छोरी का 2000 बिना कोन्या होता। भाभी, मन्ने 2000 ना चाहिए, जिसा देगी ना उसा ले जांगी। आ जा, पी ले चा पानी। के फायदा तेरे आगे बंडे का? के मैं ज्ञान तो, तू न्यू चाल ही कोन्या, बिना बताए। मैं अपना बुला ल्यूं साल 6 महीने में। ए भाभी, छोरे के फोन में रिचार्ज ना था, वो कहा कर पीसे प्यासे कोन्या थे, ना तो मैं कर देती। अम्बे, मन्ने बेरा सै, इसी फोन करके आवेगी तू। हाय, बड़ी भुंडी दुरगति होई बेबे मेरी तै। न्यू भी नी अक ले राजी खुशी ए बूझ ले आते। ठीक सै बेबे, जुकर दो चार दिन कटवाओगी, न्यू काट ल्यूंगी। बस मन्ने तो लत्ते चावल मिल जाओ, मेरी बहू आगे मेरी इज्जत बढ़ जाएगी। बैठ जा भाभी, आड़े बैठ जा भाभी सराणे ने। चलो, झोला भी खाली ए दिखे सै, केले की फली भी ना दिखती। ए ले भाभी, पी ले। केले तो न्यू ना ल्याई भाभी, गुवाना बंद था। अर फेर एक पे धरे थे, वे भूंडे भूंडे थे, मका फेर क्यां तै बालक खावे ना खावे। बिजली पड़ गई थी गुवाने पे, क्यां तै बंद था? आई भी इसने के बताऊं? कोई मन्ने प्रोपगंडा ना दिखता जो हमने बेरा ना पाट्या गुवाना बंद सै। इब इसने के बताऊं कि मेरे तो बहू ने बाड़े भी ना दिए। सुनो, आगी मुंह कानी। बताऊं? भाभी, न्यू क्यों बोल रहे है? तू तो मन्ने अपनी माँ जैसी लागे है। समझ, तन्ने माँ जिसी लागूं तो माँ जिसी समझ बात मेरी। मन्ने भी तू भूंडी नहीं लागती, पर ये बुढ़ापे में तीसरे दिन झोला ठावना भूंडी लाग्या करण नादान तेरी बहू, हैं, उन्हें एकली छोड़ तू। मेरे तो न्यू बहू आ जाएगी ना, मैं तीसरे दिन झोला कती नहीं ठाऊं ना, तो बहू ने इतनी जाण दूं और ना बेबे मैं खुद जाऊं। जब अपने सहमी आवे ना भाभी, जब जाण पाटे है। मैं तो 8 महीने में आई सूं, तीसरे दिन कित आऊं सूं मैं। ओहो, उसने कह जो अनजान हो, तीसरे दिन झोला ठा के तू उनकी गाने उठा ले सै, तेरे लाग कोन्या। बहू तै बात करूं सूं मैं फोन पे, सारी बतावे सै, इतनी सूधी बहू ना पावे तन्ने। अर तू लेहर अपने किंगा ने अपनी मुहार चाल है, ये बढ़िया बात कोन्या, बुढ़ापे मुहार नहीं चाल्या करते। अरे भाभी, मन्ने थारी कितनी इज्जत राखी है, न्यू बता दे, आज ताई को कह दे, तो इसी इसी बात क्यों करे है, हैं? इज्जत किसी चाल गी मैं? इज्जत, या भी इज्जत है। इब वा बहू न्यू कहेगी, ले मेरी सासू तीसरे दिन लेकर दे, फिर तो वा सुखी ना देखी जाती, एक दो काम हाथ घलवा देवे, और बाहर के ना तू कर ले, घर के ना बहू कर ले, तो उस बहू ना आराम होवे ना। भाभी करूँ सूं, चार भैंस बंध री है, चारवां का करूँ, न्यू मत सोच मैं ठाली बैठ के खा सूं। अर तेरे ब्योंत ना हो ना, अर तो मैं मानूं भाई, आवती सुथरी लागे, भाई, ओढ़ण पहरण का ले रहा, तेरा ब्योंत सुथरा है, छोरा तेरा लाग रहा, हैं? क्यां का तोड़ा हो ना, अर तो फिर भी न्यू अलोभ करा पीहर का आदमी। इसने मैं के बताऊं, बताऊंगी तो मेरे छोरे की बेइज्जती होगी, मेरे आदमी की इज्जत जागी। कह लेण दे बेबे जो कह। बात सुन, मैं पड़ोसिया के ते ल्याऊं सूं माड़ा दूध मांग के, दूध के हो सै म्हारा, मैं तो मोल भी ना ला रही। ए भाभी, रहने दे, मैं पानी पी लूंगी। पानी पी लेगी ना? हाँ। तो देख ढोबरे पड़े हैं, मांज लिए, फिर थोड़ी सी वार में तो पीऊंगी मैं। अच्छा, फिर मैं भी दूंगी दो घूंट, मैं भी पी लूंगी। मैं बना दूंगी भाभी, मैं मांग ल्याऊंगी। मैं तो खर्चे की मारी मैं खाऊं, वा छोरी आओगी, फिर आधी किलो पत्ती ला लूंगी। अरे इब मैं कती टाल करी सूं, मैं तो ताता पानी पी लियो तड़का सांझ। भाभी, मेरे का टाइम काट रही सूं। मेरे कारण दूध मत बांध, मन्ने चा की आदत कोन्या। हाँ, तन्ने तो कह दी। हाँ। ठीक सै भाभी। फिर तू कल गाल में जा कने न्यू कहिए, इसी भी कोना मेरी भाभी, अक दो घूंट चा भी प्या दे। ना ए भाभी, मैं किते भी नहीं कहूँ री भाभी, मन्ने बेरा है अक मेरे भाई की के इज्जत सै, तेरी के सै, इतनी भी सांस नहीं काढूं बाहर जाके। तू पानी देगी ना, जब भी न्यू कहूंगी, मेरी भाभी ने दूध घुटाया सै। इतना ज्ञान हो तन्ने, अर तो कुंदड़ा ठा के ना भाजै, अर मेरा ब्योंत कोन्या, अर तो मेरे घर में केले भी नहीं ल्याई, ठीक है, ना तो सौ ढाल के फल ठा के ल्यावा कि मेरी भाभी भी खाएगी और मैं भी खाएंगी, और वो एक जातक सै वो भी खा ले। ठीक सै भाभी, मैं कासन मांज लूं। हाँ, हाँ, जा मांज ले। कितनी प्यारी मन पे इस बुढ़ंगी का मैं भेद ना था क्या तो सुतार मरता नहीं है। हाँ, ये उनका समझ सब क्या का बेरा सै, ये इतना कुछ कहूँ। बेरा सै तो बिलकना इतना बांध के जावे अपने सासरे से, मेरे ते भी 5-7 हजार दे कर जावे, और तू भी मौज करो और मैं भी मौज करूँ। करे हैं, ये तो मन्ने लूटण खाणा आवे है। और बेचारी देख, या देख ले साहूकारणी नणंद, केले भी ना ल्याई। आए देख, मेरी भाभी ने सारे तो गोसे डवा लिए। न्यू भी कोन्या के ला जा, ठवा जा, उम्र में उसते बड्डी। हैं, न्यू बोली, मैं ते घी काढूं सूं, जा गोबर पाथ आ अर गोसे लिया आ। ए देख, अपणी छोरी की तो छुट्टी भी ना होई सै, न्यू लाग री सै, मेरी पूजा आवेगी, मेरी पूजा आवेगी। आए के वा उस घर की बेटी सै, हैं? बेटी तो मैं भी होंगी इस घर की, मन्ने भी जन्म ले रख्या होगा। आए उड़े तो मैं न्यू आई थी, मखा ले चाल घरां, वा दुखी ना करे, ना मेरी पे न्यू तामस तोड़े, तो मैं के करण ना आऊं ए, हैं? अर बेबे वा बात सै, आड़े या भगवान, मन्ने तो बस, मैं तो न्यू कहूँ कि तो सुणता हो ना, साचे दिल तै कदे तेरा राम का ना लिया हो, मन्ने आगे दम दे मत दिए। बस मन्ने तो को बणावे ना तो पक्षी बणा दिए कि मैं फल फूल खा कर राम के ना ले लूं। मन्ने अपणी भक्ति के अलावा और कुछ मत दिए। ए बेबे, इब वा बात सै आएगी, करणा पड़ेगा, बहू की भी ना बता सकती। अर देख ले, बहू नै न्यू नी बताई अक मैं अपणी मामी तै बात करूं सूं, या तो इस्से नै बताई अक बहू का फोन आवे सै। ए बेबे, ठीक है वो हो रहा है, या चाली है ना तो उनने पैड़ा वा चाल री सै, हैं? पर के कहूँ बेबे, आए उड़े भी दुख, आड़े भी दुख, ये राम इसे के भूंडे कर दिए मन्ने, के किसे की गा मार दी, आ किते भी सुख कोन्या, हैं? बेबे, बस ये सांस पूरे करणे सै। देख किसी राणी बण के बैठ गई। पूजा है पूजा, पूजा है पूजा। ए बेबे, माँ बाप जाए पाछे कुछ नी। अर ना तो वा बात सै, उसते बड्डी सूं, इज्जत करणी चाहिए, पर कुछ नी जाणती बैरण। इसे नंगे घरां तै आ री सै बेबे, ना तो के इसे संस्कार होया करे। माणस न्यू बुआ आवे, न्यू चौड़े हो जाए, म्हारी बुआ आई, आंते 70 तै उलाहने दे दिए। अर फेर देख काम बता, पाणी भी ना पीण दिया, न्यू बोली कासण मांज ले, बुआ पै तो को जूठे कासण ना मंजवाया करे। हे राम, जरूर भूंडे कर्म करे होंगे, पर मन्ने तो फल जितना देवे ना, इब्बे दे दिए, इब्बे कटा लिए सारे, पर अगले जन्म में यो जन्म मत दे दिए, यो जन्म मत दे दिए। हाय। कह दूंगी दुकान पर तै ल्याई सूं। अर वाही बात सै बेबे, न दांडा सरा क्यों आकर मन चाहे सूट तै, इब तो घर में जिसा सै उसा ही दूंगी। अर के भूंडा सै, महंगे आला बढ़िया सूट सै, आज तो धनती हो। भाभी री, सारे गोसे ले आई मैं। ये वार ला आई। फेर कम तै कम 20-25 सेल थी। आपे ठाई, आपे गेरी, कुण ठा ठवाणी। फिर आज तो जानती होगी तू। ना, आज तो ना जाती, काल चली जांगी। आज तो मेरा कुर्ता और चुंदड़ी मंगा दी। देखिए, बावली बात नहीं करया करते, न दांडा सर क्यों आकर मुंह मांगे सूट। अरे, अपना ब्योंत देख्या करें। अब भाभी मुंह मांग्या के मांग लिया? बेला छोरी पीहर आवे नत नई, मन्ने तो पहरण ओढ़ण का ही मांग्या सै। देख, पहरण ओढ़ण के में लत्ते में कोई कमी हो तो बता दे, ठीक है? तेरे छोरे का कुर्ता पजामा बढ़िया, अर बेरी तेरी बहू संभालेगी सूट ने, तू ना संभाओगी तो, तेरा ब्योंत ना हो, अर तू न्यू माने ले दे के कर्जा करके मैं तेरे कुर्ता अर दामण भी ल्याऊं। भाभी। अर फिर देख, मैं तो ये बहुत हाथ जोड़ के कहूँ सूं, मेरे तो देख, जो तू मुंह पाड़े, यो भरया ना जा। भाभी, मैं कित मुंह नहीं पाड़ती, ना तेरे घर की कड़ी तार के ले जाती। और बहू के सूट का मैं के करूंगी? बहू तो आप पे संभाले अपनी पसंद के। बस तू एक कुर्ता और एक चुंदड़ी, एक घाघरी ले दे, मैं हाथ जोड़ के कहूँ तने। मैं इसे हाथ जोड़े ना जानती, ठीक है? तने अपना घर का ब्योंत नहीं दिखता और तू हाथ जोड़े। तू न्यू क्यों ना कहती, तेरा भी ल्याऊंगी मैं। के बताऊं इसने मैं? भाभी, मैं अपने ना संभाल लूं। तू सस्ता हा लिया, ये मैं वही पहर के चली जाऊंगी। सब न्यू कहेंगे, "पीहर तै पहर आई, पीहर तै पहर आई।" कितनी इज्जत बनेगी भाभी। दे मैं घणी कहूंगी ना, फिर पड़ोसियां ने भूंडी लागूंगी, तू आई बरिया बदनामी के बंधुआ के जा है, शर्मा ले किमे, अर फिर बोल बाली देख अपने झोले ठा ले, अर ये घाल ले जा, अर मेरा पेंडा छोड़ दे। भाभी, तन्ने भी हद कर दी। आज मैं तन्ने कह के ही मानूंगी। मन्ने क्यां की बेइज्जती करा दी तेरी, न्यू बता दे। अर साची बूझे ना, मेरी उड़े भी कदर कोन्या। यो एक कुर्ता रह रहा, यो भी पाट रहा सै। मेरी बहू मेरी कदर कोन्या करती, बासी टूक इसी तरियां दे, जणु कुत्ता सै। बहू में कमी कोन्या, जिकर तू मेरा भीतर भर री सै ना, न्यू ए तू बहू का भर री सै, बहू में कमी कोन्या, अर ना छोरे में। अर ये जो आंसू बहावे ना तू, ये झूठे आंसू मन्ने ना अच्छे लगते। भाभी, मैं छोरे की इज्जत के मारे मरूं थी। ले बे, मैं तो अपनी बहू छोरा की इतनी भी बार नहीं कहूँ। भाभी, जब तेरा आ जाएगी ना, जब तन्ने जान पाट जाएगी, छोरा बिना ब्याह कुछ हो है, लाल चुंदड़ी आली आए पाछे कुछ हो है। और आज मैं तेरे आगे सारी बताऊंगी। मैं न्यू सोच रही थी कि मेरे छोरे की बेइज्जती हो जाएगी। मैं ना सुनूं तेरी, क्यां ने बतावे ये डोंडरे? किस आगे बताऊं मैं, कित जा? छोरी का तो कै सासरा, कै पीहर। तेरे सासरा कोन्या? ओटते वे मन्ने भाभी, कोन्या ओटते, मेरी सुन ले तू। रो ले, रो ले, ये डोंडरे मन्ने ना अच्छे लागते। भाभी मान जा, तू तो मेरी माँ जैसी है, मेरी इज्जत बन जाएगी मेरी बहू माँ जैसी हो ना मैं। आई बढ़िया तू काकी ताई न्यू करेगी, देखिए दिए मेरी भाभी ने, देखिए दिए मेरी भाभी ने, फिर वे नाक चढ़ावे, मन्ने छो नहीं आंदा। भाभी कोई नाक नहीं चढ़ाता, तेरी इज्जत, इज्जत बनाऊं न्यू। तू एक दे ना, एक सत नहीं दिया करे, तू आज साची कवावत है, पर मैं न्यू बताया करूं, मेरी भाभी ने 10 दिए हैं। हाँ, हाँ। समझ गई? चालती ना तू 2 रुपये दिया कर और मैं 100 बताऊं। अच्छे तो वे आए तो के गू दे सके, न्यू करे से दिखा के गई थी। दुनिया शीशा हो भाभी, उनने बेरा है, पर मैं कदे ना अपने घर की बात बाहर नहीं दिया करती। सारी हाण थारी इज्जत बनाऊं हूँ, कदे तू न्यू मानती हो। और भाभी तू न्यू सोचे ना चली जा, तेरे घर तो मैं चली जाऊंगी। चाहे मेरा कुछ भी हो, ठीक है, मैं थारे घर के बाहर आऊंगी नहीं, तू मेरा झोला दे दे बस। ना जाएगी तो मैं जाऊंगी। ना भाभी, तन्ने क्यूकर जान दूं? जानते तो चली जा। मेरे भतीजे का कौन करेगा, हैं? हाँ, ये बता, उसका सब के, मैं तन्ने तेरा घर कोनी बिगड़न दूं। ले। भाभी, तू मेरा झोला दे दे। हाँ, मान लिए, चुचकार लिए, तू मेरा झोला दे दे। इब तो कुआ ए जोहड़ देखणा पड़ेगा बेबे, इब कोई राह नहीं है। जब इसने भी न्यू दुत्कार दी अर मन्ने सारी हकीकत बता दी, जब इसने मैं छाती के नहीं लाई, तो आड़े रहे का के फायदा है? अपने सूट भाभी तन्ने बने रहो ये सूट, तू मेरा झोला दे दे। भगवान, भूंडे काले चाब री हूँ, भूंडे। इब तो बेबे ना तो घरां जा, ना आड़े रहूं। बूढ़े तू क्यों चला गया मन्ने छोड़ के अपनी गेल्या? सब किम ले गया मेरा, सब किम। तेरे आगे तो एक छोटी सी रानी थी, एक चीज कहती कई ले आया करता। अरे मेरी जिंदगी कुछ नहीं, ना तो छोरा बहू ना भाभी। बूढ़े तू यो समा के गया था, इस समय मरूंगी भी, इस समय रहना मन्ने। ये भाई तेरे धोरे, तेरे बिना मेरा कुछ नहीं। इब तो कुएं जोहड़ में पड़ू ए पड़ू। इब तो बस इस समय जान देनी है। इब उड़े भी किस मुंह ते जा, उसने धक्के मार दिए, आड़े भाभी ने धक्के मार दिए। इब तो बेबे करा है, अपनी जान खोनी है बस, और कुछ राह नहीं दिखता। हे जल देवता, तू तो शांति ते मन्ने ले ले। हे भगवान, इसी भूंडी किसे गेल्या ना बने जो मेरी गेल्या बनी। हे भगवान, हे राम। आए, ए, ए। मन्ने जान, मन्ने जान दे। मन्ने जान दे, मर लेण दे मन्ने। ना, ना, कती नहीं मरण दूं, कती नहीं मरण दूं, न्यू बता, बावली सै के? हैं? तू अपनी आँखां आगे क्यूकर देख लो, जी देण लाग रही। बैठ, बैठ। अरे भाभी, मन्ने मर लेण दे। आड़ै आ जा, आड़ै आ जा। न्यू क्यूकर मर लेण दूं, न्यू बता, राम ने जी दिया सै, हैं? न्यू करण की दिया सै, के मर जा। भाभी, मेरा जिंदगी में कोई नहीं, बुढ़ापे में छोरे बहू का सहारा होया करे, वो भी नहीं। आड़ै आई, मेरी भाभी ने धक्के मार दिए, मेरी बहू ने धक्के मार दिए, मेरे जीवन का कोई अवसर है। न्यू मत ना करे, न्यू मत ना परीक्षा लिया करे, पर यो कोई ना समाधान होता, तो अपना जी दे दे। उस राम ने दिया है ना, तो वही जी काटेगा। इतनी लंबी परीक्षा, इसे क्या कर दिया मन्ने, हैं? भला 12 साल में तो कुड़ी की भी बावड़ा करे, पर मेरी बुढ़ी होली, मेरी नहीं बावड़ी। बूढ़ा था ना थारा बटेऊ, जब मैं कती आराम तै रहा करती, जब तै बहू आई है, मेरा जीना हराम हो गया भाभी। सुन, तू क्या कहना चाह रही है? कित्ते तेरा राह नी, ना सासरे ना पीहर। बहू ने तो आधी घर तै, आड़े तो भाभी ने तो आधी। हाँ, हाँ। एक सतनी दी थी, भला यो छोरे का और यो बहू का, और वो छोरे का तो इसा दे रखा, जणू पितरां पे घालना हो, पैंट बुरशट भी नहीं, मैं तो छोड़ आई उसका। कदे इसने भी कदर नहीं करी, आज मैं साची बताऊंगी। दलबीर की बहू ने मेरी कदे कदर नहीं करी, और कदे बुराई करी मन्ने थारे आगे उनकी? ना बेबे, कदे नहीं करी। और न्यू कह है, भला तन्ने पूरे पाने में बेइज्जती खंडा दी म्हारी। सुणे, मन्ने के बेरा कोन्या, मैं आड़े रहूं, क्यों है? फिर मन्ने न्यू ना के माँ तू भी न्यू कहेगी सवाद लेवे से। या घर की पूछा था, तो सवादण से या। भाभी, ठीक है। मन्ने आड़े की भी लको करी, मन्ने सासरे की भी लको करी, पर कोई फायदा नहीं होया, कोई फायदा नहीं होया। सब के मैं कह लिकड़या, न्यू सोचिए एक एक दिन पाछे न जाके राह सुन ले भगवान। कराई थी जब तेरी बहू भी देखी थी मन्ने, कितनी चाली से, ठीक, मन्ने सारा बेरा से, पर कहती कोन्या मैं भी। सुन ले। भाभी, बस मन्ने तू मर लेण दे। ना, तेरा राह मेरे धोरे से, ठीक है। सुन ले, मेरे बालक लाग रहे से बढ़िया नौकरी। हाँ। इतना कमावे से, इतना बढ़िया कमावे से, मैं तुमको भगवान इसी कामयाबी सबके बालकां ने देवे। अरे सुन, मेरे भी ऊपर का कोन्या, सर पे का कोन्या। हाँ, बेरा से भाई ने भी कई साल हो गए। हाँ। ठीक है से। दोनों बाहण रवांगे बेबे, मेरे भी को बाहण कोन्या बड्डी। अकेली वे तो बालक आवे से, चले जा से, बड्डा घर से, अकेली मेरे पे भी ना रहा जाता। ना भाभी, या तो मैं मानूं ए कोन्या, जब मेरे छोरे बहू ने नहीं ओटी, मेरी भाभी ने नहीं ओटी, तो तू क्यूकर ओट लेगी? एक दिन आता पत्थर भारे हो जा पड़्या ना, पड़्या। ना, कती। इब मैं भारे कोन्या हूँ। सुन, भारे बेरा कौन होया करे? जो अपना गुजारा ना कर सकता हो। तेरा गुजारा तो तेरी गेल से, तू अपनी पेंशन लेने लाग रही है। न्यू बता। किस लेण लाग रही? दो टूके तो खावेगी। बहू ले है गूठा, लवा ले जा है गूठा, और अपने आप ले है। वा आड़े आवेगी, उसका भी समाधान करेगी, वा पेंशन तेरे धोरे आवगी, तेरे मन में कदे न्यू नहीं आवगी अक मैं इस पर दुबर हूँ। अपनी पेंशन लेवे है, सूत ढाला मेरे धोरे रह, सूत ढाला बोलांगे, बतलावांगे, टूक खावांगे, ठीक है? तेरी मेरी जिंदगी कितनी है, और अपने बालकां ने बताऊंगी ना, मेरे बालक बहुत राजी होवेंगे, ठीक है? वे भी कहवे थे, न बोले थे, टाइम पास ना होता, अकेली रहे, ए भाभी, दोनों रवांगे। तू तो बहुत अच्छी लुगाई। और? हैं? कहूँ बहुत अच्छी। फिर तो मेरी जिंदगी कट जाएगी भाभी, काम में दुखी ना होने दूं मैं, बेशक तेरे ते बड्डी हूँ, मैं सारा करूंगी। बालकां ने नौकर ला राखे से, इतना सुथरा कमावे से। अच्छा। पर टाइम पास से ना होता, ठाली रहूं सूं। ठीक है? अच्छा। और भाण हो जाएगी, मेरा भाण कोन्या, तरस्या करती, अब मेरा भी भाण होनी चाहिए बड्डी। मन्ने भी भाण मिलगी। डरती तो मैं भी कोन्या। हाँ। चाहे तो दलबीर, दलबीर की बहू के मैं कहे जाओ, इब पहले तू से अर पाछा वा से। कहण दे, हाँ। कहण दे जो कहवे से। आके कह के दिखाओ, नू के नू बैठे साथ कह देगी। मैं तेरा श्यान मानू, तू तो बहुत अच्छी लुगाई। तेरे ती मुसीबत कोन्या आण दूं। ठीक है, तू इस बात की चिंता मत कर, जितनी कोशिश करूंगी तेरी आंखां में कदे पानी नहीं आने दूंगी। ए भाभी, ठीक है? भगवान तेरी न्यू सुने रहो, तेरे छोरे बहुआं में बरकत दो भगवान, पर बेबे, उनकी लंबी उम्र करो भगवान। पर बेबे, हैं? कदे मरण की ना सोचिए। ना भाभी। हाथ जोड़ू सूं मैं, ठीक है? क्यों सोचूंगी मैं, इब कोन्या सोचूं। बालक आएंगे ना, वे इसा लाड करेंगे, न्यू सोचेंगे अभी माँ से, हाँ। या बड्डी माँ से, इसा बढ़िया सा बालक। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चां ने प्यार, बचल्यां ने आशीर्वाद और म्हारे तै बड्डां ने राम राम जी। हमने जो नाटक बनाया से वो तुमने देख लिया होगा। वो कह्या करां बड्डे स्याणे, घणे सूधे का भी गुजारा कोन्या। अर तो भाई इस नाटक में वाए बात हो रही है, जो लुगाई इतनी सूधी है ना, आते बहू के हाथ में सब कुछ दे दे, अपनी पेंशन ताई न्यू की न्यू सौंप दे, फिर वा बहू इतनी तेज हो जा के भाई उसने 10 रुपये का भी साझा कोन्या। तो ऐसा अन्याय बहू ने नहीं करना चाहिए। उससे के उससे इतने ऊंचा चढ़ रहे हैं भाई, परिवार जो पढ़ा लिखा है, घर में सुख शांति है, तो उस माए की तो कमाई थी वा। पर भाई उस बात ने सोचते नहीं, उस टाइम पर चौधरण बन के बैठ जाए, मेरे जिसी निकम्मी। पीहर की मालक बन के बैठ जा है। नहीं भाई, अगर धी बेटी ने सुथरे ढाल दे लोगे ना, अर तो किते टोटे नहीं आओगे, अर ना दे लोगे किते का सुख शांति नहीं आओगी, घर बर्बादी के रास्ते पर चाल पड़ेगा। अर धी बेटी भाई वा ए बात के पीहर के सासरा दोनों हो जा तो मरण का ए सोचेगा। पर वे भी भागवान हो हैं जो भाई उन रास्ता भी बता दे, साथ भी देवे हैं, वे तो उसके नाम के भगवान हुए हैं। अर तो भाई गरीब आदमी का साथ देना चाहिए, नहीं कोई समझाना वाला होता है भाई, बहुत बढ़िया है, किसी ने कोई समझा दे उसकी जिंदगी बच जा और आखिर में सच्चाई ऊपर आओगी। तो हमारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम। और शेर का जोटा खींच कर मार दिया करो। राम राम जी।